अस्सलाम वालेकुम नाज़रीन, वेलकम टू माय शो इनसाइट। आऊं आहियां सां गॾु नाज़िया मीर। नाज़रीन, अॼु जेको ॾिहाड़ो आहे 40 सालनि खां पोइ जेका ख़ुशी मिली आहे मुल्क खे, असीं उन ख़ुशीअ खे सभु सेलिब्रेट कयूं पिया। ऐं अॼु असांखे को डिफरेंस, को फ़र्क़ु किथे नज़र कोन पियो अचे। अॼु असां जॾहिं ऐवाननि में नज़र विझूं था त हुकूमत हुजे या ऑपोजिशन, सभु ख़ुशि आहिनि, सभु हिकु पेज ते आहिनि, समूरी क़ौम हिकु पेज ते आहे। या जेका ख़ुशी असांखे मिली आहे, अवां सभिनी खे इन शइ जी ख़बर आहे त अरशद नदीम साहब पाकिस्तान खे 40 सालनि खां पोइ गोल्ड मेडल ॾियारण में कामयाबु थिया आहिनि। ऐं हीअ इनफरादी तौर ते पहिरियों गोल्ड मेडल हूंदो आहे, पहिरियों गोल्ड मेडल हासिलु कंदड़ पहिरियों पाकिस्तानी आहे जंहिंजो एज़ाज़ अरशद नदीम साहब खे मिलियो आहे। त तमामु वॾी अचीवमेंट आहे ऐं उनजी जेका ज़ाहिर आहे, जेका जेतिरी वॾी अचीवमेंट आहे ओतिरो ई वॾो डिघो उनजो इंतज़ार बि रहियो आहे। 40 सालनि जो सब्र। नाज़रीन, नेठि असांखे जेको अॼु रिज़ल्ट साम्हूं आयो आहे उनखां पोइ समूरी जेका क़ौम आहे, जशन वारी हिकिड़ी सूरत हाल आहे मुल्क अंदरि, जशन वारी कैफ़ियत आहे। अॼु जेके मुल्क जूं अख़बारूं आहिनि, नंढियूं वॾियूं अख़बारूं, ऐं न रुगो मुल्क जूं पर पाड़ेसरी मुल्क भारत जूं जेकर ज़िक्र कयूं उते बि, ऐं उनखां सवाइ बि जिते जिते स्पोर्ट्स सां प्यार कंदड़ माण्हू मौजूदु आहिनि ऐं एथलीट सां मोहबत कंदड़ माण्हू मौजूदु आहिनि, ओलंपिक सां मोहबत कंदड़ माण्हू मौजूदु आहिनि। अॼु इन ख़ुशीअ खे उहे सेलिब्रेट कनि पिया। तमामु जेके लीड्स आहिनि उहे असीं ॾिसूं था त अरशद नदीम जे नां लॻी पियूं आहिनि। त अॼु असां बि उन ते ई फोकस कंदासीं, उन ते ई ॻाल्हाईंदासीं। हीअ 40 सालनि खां पोइ जेका असांखे ख़ुशी मिली आहे इन ते बि ज़रूरु गुफ़्तगू कबी। जेको हार्डवर्क, जेका सक्सेस स्टोरी अरशद नदीम जी आहे उन ते बि ज़रूरु डिस्कस थींदो। ऐं पाकिस्तान में रांदियुनि जो मुस्तक़बिल छा आहे उनखे बि असां ज़रूरु फोकस कंदासीं, छाकाणि त हीअ जेका सक्सेस असांखे मिली आहे उनखां पोइ कुझु सुवाल बि ज़रूरु कामयाबी पाण सां गॾु खणी ईंदियूं आहिनि। त 40 सालनि जो इंतज़ारु असांखे करिणो पियो आहे। इहे ख़ुशीअ जा मौक़ा असांजे हिसे में वधीक छो नथा अचनि ऐं जल्दी जल्दी छो नथा अचनि, हीअ मुख्य सुवालु आहे। इन ते वधीक गुफ़्तगू थींदी। जेको मूंसां गॾु अॼु पैनल मौजूदु आहे उनजो तारुफ़ सां कराईंदसि। मूंसां गॾु मौजूदु आहिनि नाज़रीन अॻूणा हॉकी प्लेयर, अॻूणा ओलंपियन, ऐं कंहिं तारुफ़ जा मुहताज न आहिनि। मां जॾहिं हिकिड़ो वर्ड चवंदसि दी फ्लाइंग हॉर्स, तव्हां सभु सम्झी विया हूंदो त मां कंहिंजो ज़िक्र कयां पई। समीउल्लाह ख़ान साहब मूंसां गॾु अॼु प्रोग्राम में शरीक आहिनि ऐं सीनियर स्पोर्ट्स जर्नलिस्ट आहिनि। KTN न्यूज़ जी जेका स्पोर्ट्स डेस्क आहे उनखे लीड कनि था, हेड कनि था। मुजाहिद सोलंकी साहब उहे पिणु मूंसां गॾु स्टूडियो में मौजूदु आहिनि। मुबारकूं समीउल्लाह ख़ान साहब, आपको बि मुबारकबाद। मुजाहिद सोलंकी साहब, अव्हांखे मुबारकबाद। ऐं सॼी क़ौम जिते जिते असांखे माण्हू ॾिसनि था उन्हनि सभिनी खे मुबारक। त तव्हांजी इजाज़त सां समीउल्लाह साहब खां गुफ्तगू जो आगाज़ कंदासीं। समीउल्लाह ख़ान साहब, बहुत शुक्रिया कि आपने वक्त निकाला, आपको भी बहुत मुबारकबाद। 40 साल के बाद ये खुशी कौम को देखना नसीब हुई है, क्या कहेंगे आप? अस्सलाम वालेकुम मुजाहिद साहब को इस्लाम और आपने बड़ा अच्छा किया, बड़ा सही तारीफ के काबिल हैं अरशद नदीम, जिन्होंने पाकिस्तान के लिए गोल्ड मेडल लिया। और मैं ये बताऊं कि गोल्ड मेडल इंडिविजुअल खेल में लेना बड़ा मुश्किल होता है और उन्होंने बड़ी आसानी के साथ, अल्लाह ताला ने उनकी मदद की, उन्होंने उनकी नेक नियती, उनकी प्रैक्टिस, लोगों की दुआएं काम आई और ये अच्छा दिन हमें देखने को मिला। बिल्कुल समीउल्लाह खान साहब, मुजाहिद साहब भी कुछ कहना चाह रहे हैं, ज़रूर मुजाहिद अमा भी ऐड करें। सर, बड़ी ज़बरदस्त बात की कि इंडिविजुअली तौर पे कोई भी मेडल लेना बहुत बड़े एजाज़ की बात होती है। उसके बाद पीछे जो है बड़ा हार्ड वर्क होता है। लेकिन हॉकी पे भी नज़र डालते हैं तो दुख हो रहा है कि पिछले 3 ओलंपिक्स में हम लोगों ने क्वालिफाई नहीं किया। और सारी दुनिया के जितने भी टाइटल्स हैं वो हॉकी ने जीते थे और हमारी कौमी गेम भी है हॉकी। तो हॉकी का क्वालिफाई ना करना, उसका डिसएडवांटेज किसको देंगे? क्यों हम लोग हॉकी में इतना पीछे हैं? एथलेटिक्स में तो हमने गोल्ड ले लिया, बहुत बड़ी बात है, नो डाउट, लेकिन हॉकी कहाँ गुम हो गई सर? तो मुजाहिद, बिल्कुल आपने सही बात की। आप हमेशा कवरेज करते रहते हो, KTN की बड़ी मेहरबानी कि वो हमेशा हॉकी के मसाइल उजागर करता रहता है। आप खुद देखें, जैसे आपने फरमाया कि 3 ओलंपिक गेम में पाकिस्तान की हॉकी ने क्वालिफाई नहीं किया जी, और वो लोग वही अभी तक हैं जो पहले दिन थे और आज आखिरी दिन है, वही लोग हैं। हुकूमत पाकिस्तान बिल्कुल जिसको कहते हैं इंटरेस्ट नहीं ले रही, वादे बड़े करते हैं कि हम अच्छे लोग लेके आएंगे, लेकिन कुछ भी नहीं होता। जैसे हम आप कहते रहते हैं कि पाकिस्तान की हॉकी में अभी भी टैलेंट है, खिलाड़ी खेल रहे हैं, सिर्फ फर्क ये है कि एक फिटनेस का उनको बताना है और उनकी साइकोलॉजिकल हमने ग्रूमिंग करनी है ज़हनी तौर पे। आप भी ओलंपिक देख रहे थे, मैं भी ओलंपिक देख रहा था कि कैसे हॉलैंड जीता, कैसे जर्मनी हारा जी, कैसे ऑस्ट्रेलिया को बाहर किया, कैसे स्पेन को बाहर किया, कैसे जो भारत की टीम है वो तीसरे नंबर पे आई। सब जाहिर होता है कि अब ऑलमोस्ट हॉकी पावर पे चली गई है। उसके लिए अच्छे लोग, गवर्नमेंट का फंड, महकमों की टीमें फिर से रिवाइव करना ताकि लोगों को नौकरियां मिलें, नौकरी का इंटरेस्ट हो,
کہ ان کو روزگار ملے گا اگر وہ پاکستان کی ہاکی ٹیم میں آئیں گے. یہ سب چیز کر لیں تو مجاہد پاکستان کی ہاکی میرے اپنے خیال میں اگلے 4 سال میں اگلے اولمپک کے لیے ضرور کوالیفائی کریں. اچھا سر، کاز کیا سمجھتے ہیں؟ میں تو جہاں تک دیکھی ہے میں نے چیزیں ہاکی کی، تو سب سے بڑا ڈس ایڈوانٹیج جو مجھے نظر آیا کہ آپ کے جتنے بھی اولمپئن ہیں انہوں نے ہاکی کو ہینڈل کیا. کوئی سیکریٹری تھا، کوئی پریزیڈنٹ تھا، جو کھیلتے ہوئے انہوں نے جو بڑا کردار ادا کیا ٹیم کے لیے، لیکن ایز اے آفیشیل انہوں نے کوئی ایسا بڑا کام نہیں کیا جس سے ہاکی آگے آ سکتی ہو. آپ سمجھتے ہیں کہ ہاکی کے زوال کے پیچھے ہمارے اپنے اولمپئن ہیں جن کو ہم نے اتنے بڑے سیٹ دیے کہ آپ ہاکی کو پروموٹ کریں، لیکن وہ ناکام رہے؟ ایگری کرتے ہیں سر؟ بالکل میں ایگری کرتا ہوں آپ سے. ہمیشہ میں کہتا ہوں کہ ہم ہی لوگوں نے خراب کی، کیونکہ اچھا مزے کی بات ہے جو آپ کہتے ہیں جو اولمپئن تو ہے، لیکن بعض اولمپئن ایسے ہیں جو 10 منٹ کے ہیں، جو 8 منٹ کے ہیں، وہ اولمپئن زیادہ قابل رہے سوائے اختر رسول کے اور قاسم کیا کے. صحیح. تو یہ حکومت کو سوچنا چاہیے اور ان اولمپئنس کو بھی سوچنا چاہیے کہ ہم جو یہ کام کر رہے ہیں ٹھیک کر رہے ہیں نہیں کر رہے، یہ ہاکی کی بہتری کے لیے ہے کہ نہیں ہے. یہ سب سے بڑی کھلاڑیوں کی فلاح و بہبود کے لیے کچھ نہیں کیا انہوں نے. ویسے گورنمنٹ نے بڑے دیے، اب اس سے یہی ہوا کہ کچھ چیزیں آڈٹ میں چلی گئی ہیں، کسی کو فریسٹریشن ہے، لیکن حکومت اگر انٹرسٹ دے کچھ نہ کچھ کرے تو بالکل ٹھیک ہو سکتا ہے. اور ہمیشہ ہم یہی کہتے ہیں کہ محکمے یا ادارے وہی چلتے ہیں جن کی ٹاپ اچھی ہو، نان کنٹروورشل ہو، ان بائسڈ ہو، محنتی ہو، اور وہ کوشش یہ کرے کہ ہم نے اچیومنٹ کرنی ہے 2 سال میں نہیں تو 3 سال میں. ہمارے یہاں تو یہی ہوتا رہا کہ ہر کھلاڑی آیا اولمپک جیسے آپ بات کر رہے ہیں، اس نے اپنا کام کیا اور بس انٹرنیشنل ہاکی فیڈریشن میں کوشش کی، ایشین ہاکی فیڈریشن میں اس نے کوشش کی اور گھر چلا گیا. اس سے ہاکی کو نقصان ہوا. اور پچھلے 16 سال میں نے یہ آپ کو جیسے بتایا کہ وہی لوگ ہیں جو گھوم پھر کے آ رہے ہیں. جو اچھے لوگ ہیں وہ چھوڑ گئے، انہوں نے کہا کہ بہتر ہم دور رہیں. بالکل سمیع اللہ خان صاحب، تو اب جس طرح سے آپ نے ذکر کیا کہ فیکٹرز کیا رہے، آگے کیسے بڑھنا ہے، ہم نے کیونکہ جب بھی کامیابی آتی ہے تو اپنے ساتھ بہت سارے سوالات کے ساتھ ساتھ ذمہ داری بھی لے کر آتی ہے، تو یہ وقت اپرچونٹی کا بھی ہے. کیسے دیکھتے ہیں آپ کہ اب آپ سمجھتے ہیں کہ اس کامیابی کا وہ لمحہ جس نے ساری قوم کو متحد کر دیا ہے، سب ایک پیج پر نظر آ رہے ہیں، اب یہاں سے سوچنے کا آغاز ہوگا کہ کیسے کرکٹ کے علاوہ باقی جو اسپورٹس کے شعبے ہیں ان پر بھی فوکس کرنا ہے، پھر جن مسائل کا آپ نے ذکر کیا، جن فیکٹرز کا آپ نے ذکر کیا، ان پر ابھی دھیان دیا جائے گا؟ لیکن کام کرنا چاہیے. بالکل آپ نے صحیح فرما رہی ہیں کہ جب تک کام نہیں ہوگا تو پاکستان کی ساری سپورٹس ویسی رہیں گی. انڈیویجول کوئی نہ کوئی 30-40 سال کے بعد جیسے یہ تھے، حسین شاہ تھے، یہ سب آتے رہیں گے. اگر آپ ارشد ندیم دیکھیں گولڈ میڈل تو اس نے دنیا کے نمبر 1 کو ہرایا. یہ بہت بڑی اچیومنٹ ہے. تو اس کی جو تھرو تھی اتنی اچھی تھی کہ سارے جس سے انڈر پریشر پہلے ہی تھرو میں آ گئے جو اس کی 92 کی ہوئی. لیکن جیسے آپ فرما رہی ہیں کہ پاکستان میں حکومت پاکستان کو بیٹھ کے سوچنا ہوگا کہ ہمیں ادارے ٹھیک کرنے ہیں، جو کھلاڑی ہیں ان کو نوکریاں ملیں، کھلاڑیوں کو باہر جانے کی ضرورت نہ پڑے. یہاں پہ ایسے سپورٹس کمپلیکس ہوں جیسے اسلام آباد میں ایک ہے، ابھی سندھ میں کوئی نہیں ہے، KPK میں کوئی نہیں، بلوچستان میں کوئی نہیں. اس قسم کے بنانے چاہیے. ابھی پاکستان سپورٹ بورڈ نے 360 ملین روپیز واپس کیے ہیں حکومت پاکستان کو. یہ خرچ کیوں نہیں کیے گئے؟ صرف اس ڈر کی وجہ سے کہ گھپلا نہ ہو جائے اور کچھ بعد میں آڈٹ نہ ہو جائے. تو یہ چیزیں تو ہوتی رہتی ہیں. اگر آپ کا ایمان، یقین، ایمانداری کی طرف ہے تو کچھ بھی نہیں ہوتا. کراچی کی جو سندھ کا جو کوچنگ سینٹر ہے اس کو اپ گریڈ کرنا چاہیے. 1973-74 میں یہاں کیمپس تھا پاکستان کا. ابھی میں کبھی کبھی جاتا ہوں تو بالکل وہی حالات ہیں. تو ان کو ٹھیک کرنا چاہیے. ویسے ہی KPK میں ٹھیک کرنا چاہیے. حکومت اگر سوچے تو سپورٹس ایک ایسا میڈیا ہے جس میں بچوں کو لگا کے بہت ساری چیزیں ٹھیک کر سکتے ہیں. امریکہ ہو گیا، آسٹریلیا ہو گیا، جرمنی، ہالینڈ، اسپین، انگلینڈ کیوں اتنے پیسے خرچ کرتے ہیں؟ ان کو پتا ہے کہ جی نوجوانوں کو جب اگر انسینٹیو نہیں دیں گے، نزدیک جگہ کھیلنے کے نہیں دیں گے تو وہ کسی اور سمت میں چلے جائیں گے. تو اس کے لیے ضروری ہے حکومت پاکستان کو یہ بیٹھ کے سوچنا ہوگا. سپورٹس پالیسی آن پیپر تو ہے، امپلیمنٹ کرنا کس طرح، اور امپلیمنٹ کرنے کے لیے چند لوگ چاہیے. وہ اگر لوگ بیٹھ کے سوچیں کہ ہم نے امپلیمنٹ کرنا تو چیزیں ٹھیک ہو سکتی ہیں. بالکل درست. مجھے کچھ پوچھنا چاہیے سر؟ بالکل آپ کی بات سے ایگری کرتا ہوں. جس طرح سے آپ نے کہا کہ کچھ لوگ چاہیے، کچھ لوگ کمٹمنٹ میں ہوں، کمٹمنٹ والے ہوں، سنسیئرٹی ہو تو ساری چیزیں بہتر ہو سکتی ہیں. لیکن گراس روٹ لیول سے کام کرنے کی باتیں ہو رہی ہے، یوتھ ڈیولپمنٹ پروگرام کے حوالے سے مختلف ایونٹس کی باتیں ہو رہی ہیں، لیکن
ایک ایونٹ ہو رہا ہے وہ تو نظر آتا ہے، لیکن گراس روٹ لیول پہ کوئی پالیسی نظر نہیں آ رہی. اب نیشنل گیمز کے حوالے سے باتیں ہو رہی ہیں، تو پہلے تو ہمیں تعلقہ لیول سے اسپورٹس کو آگے لینا جانا چاہیے، پھر ڈسٹرکٹ پہ، پھر ڈویژن پہ، پھر سندھ پہ. جو سندھ میں پرفارم کرے اس کو نیشنل میں لے کے جائیں، اور جو نیشنل میں پرفارم کرے تو وہ جاتا ہے نیشنل ٹیم میں. لیکن یہاں پہ الٹی گنگا بہ رہی ہے، پہلے نیشنل گیم ہو رہے ہیں، پھر سندھ گیم ہو رہے ہیں، پھر ڈسٹرکٹ. تو آپ نہیں سمجھتے یہ بھی بڑا ڈس ایڈوانٹیج ہے، پلیئرز کو آگے آنے کا موقع نہیں ملتا؟ بالکل آپ ٹھیک کہتے ہیں. نیشنل گیمز کرانا آسان ہے، تو وہی آرگنائزر کی بات ہو رہی ہے کہ ان کے لیے آسان ہے کہ جی انہوں نے آپ کی ڈیوٹی لگا دی کسی جگہ، میری ڈیوٹی کہیں لگا دی کسی، آپ کھلاڑی دیکھے ہیں اور ایک اس کے فارمیلٹی کمپلیٹ کر لی. وہ کنکریٹ کام نہیں ہے. کنکریٹ کام جیسے آپ بتا رہے ہیں کہ کلب لیول کو ٹھیک کرنا چاہیے، ڈسٹرکٹ لیول کو ٹھیک کرنا چاہیے، ڈویژن لیول کو ٹھیک کرنا چاہیے، اوپن ٹرائل کرانا چاہیے بار بار تاکہ اچھے لوگ سامنے آئیں. دیکھیں کوئی بھی پرفیکٹ نہیں، میں بھی ہوں گا تو میں بھی 2-4 سفارشی لے لوں گا سمجھ کر، لیکن میں یہ ضرور کروں گا 20 جو ہے وہ ڈیزرونگ ہوں، 1-2 سفارشی ہو تو کوئی حرج نہیں. اب تو بالکل جیسے آپ آبزرو کر رہے ہیں، میں بھی آبزرو کر رہا ہوں کہ میں سیکرٹری آتا ہوں تو میں بالکل نئی ٹیم لے کے جاتا ہوں، آپ سیکرٹری آتے تو سارے 20 نکال کے تو 20 اور نئے لے کے جاتے ہیں. جس کی وجہ سے یہ اسپورٹس پالیسی جو ہے وہ بھی امپلیمنٹ نہیں ہوئی، اور کھلاڑیوں میں جس کو یہ بھی سمجھ آ گئی کھلاڑیوں کو کہ یہاں کھیلنے کا کوئی فائدہ ہے. آپ اب دیکھ رہے ہیں کہ پاکستان کی ٹیم میں جتنے کھلاڑی کھیلتے ہیں وہ پاکستان کی طرف سے کھیلنے کے خواہش مند نہیں ہوتے، وہ پاکستان ٹیم میں آنے کے خواہش مند ہوتے ہیں تاکہ وہ پاکستان ٹیم میں آئے اور باہر جا کے وہ کسی نہ کسی کلب کو جوائن کریں اور ان کو سال میں 4 مہینے کے جو 15 سے 20 لاکھ روپے ملتے ہیں وہ ملیں. سر بالکل صحیح کہا، لیکن میں یہاں پہ ایک چیز اور کہنا چاہوں گا کہ جس طرح سے آپ نے چیزوں کو ہائی لائٹ کیا، ہاکی کو تو آپ نے دیکھا ہے، اب آپ بات کرتے ہیں ایتھلیٹکس کی اور جیولن تھرو کی. ارشد ندیم کی ساری دنیا کی طرف سے سارے پیغامات آ رہے ہیں، اور جیسٹر جو گیا ہے ایتھلیٹکس کے حوالے سے وہ تو شاندار ہے، نو ڈاؤٹ. 40 سال کے بعد گولڈ آپ نے ہی لیا تھا 84 میں لاس اینجلس میں ہاکی نے. 32 سال پہلے ہم نے سلور میڈل لیا تھا، وہ اس کے بعد 32 سال گزر گئے، میڈل نہیں ملا. لیکن اوورال ایتھلیٹکس کے لیے بھی حالات اتنے سازگار نہیں ہیں جس طرح سے ہاکی کے لیے حالات سازگار نہیں ہیں. ٹارٹنگ ٹریک بہت سے شہروں میں، بہت سے بڑے شہروں میں بھی نہیں ہے. کراچی کے آپ ٹارٹنگ ٹریک کی بات کر لیں، وہ ایکسپائر ہو چکا ہے. تو آپ نہیں سمجھتے کہ چیزیں بہتر ہونے کی بجائے خراب ہو رہی ہیں؟ یہ تو قدرتی کرشمہ کر دیا ارشد ندیم نے کہ پورے پاکستان کو اکٹھا کر دیا. تو ایتھلیٹکس کے حوالے سے بھی تو بہت بڑے کام کرنے کی ضرورت پڑے گی اب. جی بالکل ٹھیک بات کر رہے ہیں آپ، کیونکہ جیسے میں نے کوچنگ سینٹر کی مثال دی کہ جو سینتھیٹک ٹرف نئی آ رہی، اکوپمنٹ نئے آ رہے ہیں. جی میں یہ نہیں کہتا کہ یہ ہر ڈسٹرکٹ میں ہونا چاہیے، لیکن ڈویژنل ہیڈ کوارٹر میں کوئی چھوٹا سا جس کو کہتے ہیں کمپلیکس بنا لینا چاہیے، جس میں ایتھلیٹک بھی ہو، جس میں اور تو اور میں کہتا ہوں سب سے زیادہ امپورٹنٹ جو ہے اس میں جم ہونی چاہیے، اور کھلاڑیوں کو پتا ہونا چاہیے، جم میں ٹرینڈ آدمی ہونا چاہیے جو ان کو بتائے کہ کس گیم کے لیے کون سے مسل چاہیے. یہ چیزیں کرنے والی ابھی بھی مجاہد آپ دیکھتے رہتے ہو کہ پاکستان میں ہاکی کا فیوچر جو اتنا برا نہیں ہے. صرف محنت کرنے کی ضرورت ہے، ان کو گروم کرنے کی ضرورت ہے، اور ان کو یہ بتانے کی ضرورت ہے کہ اگر آپ پاکستان ٹیم میں آئیں گے تو آپ کو بہت ساری چیزیں. میں دعا گو ہوں کہ ارشد ندیم کے ساتھ جو ہم وعدے کر رہے ہیں وہ وعدے مکمل کیے جائیں، اور میں اس کو یہ کہوں گا کہ وہ ایک اچھا مینیجر لگے جو اس کی مارکیٹنگ کرے باہر، کیونکہ یہاں ایڈورٹائزمنٹ والے بڑے ہیں کہ آپ لوگو لگائیں، آپ جوتے پہنیں، آپ جیولن پھینکیں، اس کے پیسے ملیں. وہ ایک اچھا بارگین کرے تاکہ اس کا فیوچر سیکیور ہو اور اس کے جو باقی لوگ ہیں وہ بھی سکھی ہو. ٹھیک سمیع اللہ خان صاحب، بہت شکریہ، آپ نے وقت دیا، اور ظاہر ہے یہ دعا ہم سب کی بھی ہے. پر مجاہد صاحب جی ذکر تھو کھوڑ شين جو انہوں ذکر کयो ته پالیسیز जेके मौजूद आहिनि उन्हनि ते अमल दरामद कोन्हे, पॉलिसीज़ जो तसलसल कोन्हे. ही हिकिड़ो ॿियो मसइलो आहे. स्पोर्ट्स माफ़िया जो ज़िक्र थियो, अवी जेके खोड़ मसइलनि जी निशानदही कई. पर हाणे ज़ाहिर आहे ही त अरशद नदीम त हिकिड़ो तमामु वॾो कमु कयो आहे, ऐं जीअं चवां त मौजो वाक़ई ही करिश्मो आहे, मौजो आहे, वॾो कारनामो आहे. पर हाणे अहिड़ा खोड़ अरशद नदीम जेके अरशद नदीम जियां मुल्क जी ख़िदमत करणु चाहिनि था, मुल्क जो नालो रोशन करणु चाहिनि था, पर मौक़िया नथा मिलनि, सहूलियतूं कोन्हनि, उहे शयूं कोन्हनि. तव्हांखे लॻे पियो त हाणे ही जेको पॉइंट आयो आहे, जीअं समीउल्लाह खान साहब ॻाल्हि कई त हिननि वाइदनि ते अमल थिए जेके हिन वक़्तु वाइदा नज़र अचनि पिया, गॾोगॾु वाइदनि सां गॾु तव्हां ॿुधो त अॼु खोड़ ऐलान बि साम्हूं आया आहिनि. एग्ज़ैक्टली बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो ॿुधो, ऐवाननि में ख़ुदि वज़ीर साहब ज़िक्र कयो आहे त अगरि महिनत हुजे, कमिटमेंट हुजे त पोइ नामुमकिन बि मुमकिन.
गो के उन्हनि उहो दो त उहो पंहिंजी पॉलिटिक्स जे हवाले सां उन्हनि ॻाल्हि कई आहे, पर बहरहाल ऐलान बि अचनि था, केतिरो ख़ुशि आहिनि ॾिसो पिया उन्हनि खे। ॾिसो तमामु ज़बरदस्त आहे, इहा तमामु इनकरेजेबल ॻाल्हि आहे त तव्हां कंहिं एथलीट खे इनकरेज कयो था। हिकिड़ो उहो एथलीट जेको ओलंपिक्स गेम्स में वञण खां अॻु में उन वटि 4 महीना अॻु में जेवलिन कान हुयो, जेवलिन खां बग़ैर उहो प्रैक्टिस कंदो, ऐं गुज़िरियल 7 सालनि 8 सालनि खां हिकिड़े जेवलिन ते उहो प्रैक्टिस कंदो हुयो। उहो माण्हू जेको तव्हांजो कॉमनवेल्थ गेम्स जो गोल्ड मेडल आहे, वर्ल्ड एथलेटिक्स कॉम्पिटिशन जो मेडलिस्ट आहे, उन वटि जेवलिन कान्हे। त उन गवर्नमेंट खे अपीलूं कयूं त भई मुंहिंजी मदद कयो, मूंखे जेवलिन ॾियो। वञी तव्हां इंफ्रास्ट्रक्चर त आहे ई कान, पर उनखे जेवलिन जेको उनजो पंहिंजो हथियार आहे उहो ई तव्हां उनखे नथा ॾेई सघो। त हाणे जॾहिं हुन मेडल खयो आहे ऐं उनखां पोइ जेके ऐलान थिया आहिनि, त मुंहिंजे ख़्याल में इहो अगरि असां अरशद नदीम जे पॉइंट ऑफ व्यू खां ॾिसूं त ज़बरदस्त आहे। त भई कंहिं 10 करोड़ अनाउंस कया आहिनि, कंहिं 5 करोड़ अनाउंस कया आहिनि, कंहिं 20 लख, कंहिं 20 लख, अला करे इहे पैसा हिननि खे मिलनि। पर माज़ीअ में असांखे इहो चयो आहे त ऐलान थिया आहिनि, पोइ एथलीट वीचारा रड़ियूं कंदा आहिनि त ऐलान थियो आहे, पैसा न मिलिया आहिनि, पर इन में अला कंदो सभिनी खे मिलंदो। पर ॻाल्हि इहा आहे त हेसी ताईं जेको बि इवेंट थियो आहे, हाणे अरशद नदीम सभिनी खे ख़बर आहे, सॼी दुनिया खे ख़बर आहे। हाणे मियां चुनू सॼी दुनिया खे ख़बर पइजी वई त भई मियां चुनू कहिड़ो शहर आहे, ऐं उनजे बि ॻोठ जो रहाइशी आहे, मज़ूर जो पुटु आहे, 8 भातियुनि में 3 नंबर घर भाती आहे। जेके क्रेज़ हुयो पहिरियों क्रिकेट जो, क्रिकेट खां पोइ उहो एथलेटिक्स ॾे आयो, जेवलिन थ्रो बि कयईं, डिस्कस थ्रो बि कयईं, शॉट पुट बि कयईं। त पोइ उतां जे कंहिं कोच हिनखे ॾिठो त यार तूं जेवलिन थ्रो लाइ बेस्ट आहीं, त पोइ उनखे इन पासे ॾिया अथनि। हाणे इहो हिकिड़ो अरशद, जीअं तव्हां चओ त हिकिड़ो अरशद नदीम न आहे, हिते सभई अरशद नदीम आहिनि, पर उन्हनि खे तव्हां इंफ्रास्ट्रक्चर ॾियो। इंफ्रास्ट्रक्चर इहा ई ॻाल्हि कई त प्रॉपर ग्राउंड ॾियो। जीअं समीला ॻाल्हि कई त इस्लामाबाद में स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, त तव्हांजी घटि में घटि कंहिं डिस्ट्रिक्ट लेवल ते, कंहिं डिवीज़न लेवल ते कंप्लीट स्पोर्ट्स स्टेडियम हुजे, जंहिंमें हर सहूलियत मुयसरु हुजे। उन में तव्हांजी एथलेटिक्स हुजे, बैडमिंटन हुजे, टेबल टेनिस हुजे, क्रिकेट हुजे, हॉकी हुजे। तव्हां ग्राउंड बिल्ड कयो न। हिन वक़्तु तव्हांजी स्पोर्ट्स जेकी आहे इहा सॼी दुनिया ते हुक्मरानी करे सघे थी। तव्हांजो जेको इकोनॉमिकली स्ट्रॉन्ग थियणो आहे, जीअं हाणे कतर में फुटबॉल थियो त उन्हनि केतिरो बूस्ट कयो पंहिंजे मुल्क खे। त स्पोर्ट्स हाणे हिकिड़ी इंडस्ट्री आहे जेके तव्हां सॼी दुनिया में केश कराए सघो था। सभ खां पहिरियों असां फोकस हूंदा हुआसीं क्रिकेट क्रिकेट क्रिकेट, हाणे सभु फोकस थी विया एथलेटिक्स एथलेटिक्स, जेवलिन थ्रो। या ॿियनि गेम्स खे बि स्पेस ॾियो ऐं उन्हनि जी बि हौसला अफ़ज़ाई कयो। एग्ज़ैक्टली, क़ौमुनि खे, माण्हुनि खे, मुल्कनि खे ज़बरदस्त ॻाल्हि की। तव्हां ॾिसो न नीरज चोपड़ा जेको टोक्यो ओलंपिक्स में गोल्ड मेडलिस्ट हुयो, हिन दफ़े उहो सिल्वर मेडलिस्ट थियो आहे, 2 नंबर आयो। उनजी मदर ॾाढी ख़ुशि थी आहे। इंडिया मां मैसेज आयो त नदीम अरशद बि मुंहिंजो पुटु आहे, मूंखे ॾाढी ख़ुशी आहे त उन गोल्ड मेडल हासिल कयो आहे। इहो जेस्टर आहे सॼी दुनिया खे कलेक्ट करण वारो। ऐं अरशद नदीम जो पंहिंजो बि स्टेटमेंट आयो त मुंहिंजो इहो जेको सिलसिलो आहे दोस्ती वारो नीरज चोपड़ा सां, उनखे मां अॻिते वठी वेंदुमि। त रांदियूं तव्हां जूं मुल्कनि जे माण्हुनि खे वेझो आणण में तमामु अहम किरदारु। भारतीय वज़ीर आज़म मोदी अॼु तारीफ़ कई आहे, साराह कई आहे उनजी, ऐं गॾोगॾु मुबारक सां गॾु उन्हनि इहा बि ॻाल्हि कई आहे त जेको मदर जो जेको जज़्बो आहे उहो बि साराहण जोॻो आहे। ख़ुदि नीरज चोपड़ा जूं जेके इंस्टाग्राम ते जेवलिन जे लाइ जेके अपीलूं हुयूं अरशद नदीम जे लाइ, उहो बि सभिनि खे यादि हूंदियूं। पर मुंहिंजे हिते जीअं तव्हां इंफ्रास्ट्रक्चर जो ज़िक्र कयो, मां ज़रूरु चवंदसि त हाणे कहिड़ियुनि शयुनि जी करण जी ज़रूरत आहे हुकूमतुनि खे, सूबाई हुकूमतुनि खे, छाकाणि त जॾहिं कामयाबी का मिले थी का, ऐं उहा बि अहिड़ी तारीख़ी कामयाबी, त उन खां पोइ खोड़ क्रेडिट खणण वारा दावेदार उहे बि पैदा थियनि था, नज़र अचनि था। नाकामी जॾहिं हूंदी आहे त असां उहो यतीम नज़र ईंदी आहे। त हाणे इन हवाले सां खोड़ ऐलान थियनि पिया, हीउ वक़्तु बि आहे त कहिड़ियुनि शयुनि जी हिन वक़्तु सभ खां वधीक अशद ज़रूरत आहे? ॾिसो, सभ खां पहिरियों त स्पोर्ट्स पॉलिसी जेकी तव्हां ठाही आहे उन ते तव्हां अमली तौर ते इम्प्लीमेंटेशन आणियो। जीअं ॻाल्हि कई समीला बि कई, असां पाण बि कईसीं, स्पोर्ट्स पॉलिसी आहे। सूबे में अलॻि सां स्पोर्ट्स जे लाइ मिनिस्ट्रीज़ आहिनि, असां चइनी सूबनि में स्पोर्ट्स मिनिस्टर आहिनि, उन्हनि जे मथां बैनल सूबाई वज़ारत आहे स्पोर्ट्स जी, जेकी ॾिसे थी सभिनी शयुनि खे, कोऑर्डिनेशन आहे। उन हवाले सां बेसिकली मां जेतिरो बि ॾिठो आहे, पंहिंजे हिकु त क्रिकेटिंग कैरियर बि रहियो आहे, ग्राउंड खे बि क्लोज़ ॾिठो आहे, इवेंट्स खे बि क्लोज़ ॾिठो आहे। इंफ्रास्ट्रक्चर तव्हां जेसि ताईं प्रोवाइड न कंदो, माना तव्हां कराची में, इस्लामाबाद में, लाहौर में तव्हां मुख़्तलिफ़ ग्राउंड्स ते वेंदो त तव्हांखे अट्रैक्शन थींदी, उते हर सहूलियत हूंदी, उते तव्हांखे सुठे जी गिरास मिलंदी, सुठी फैसिलिटीज़ सां अवेलेबल पवेलियन मिलंदियूं, ड्रेसिंग रूम्स मिलंदियूं, वॉशरूम मिलंदा। पर तव्हां ॿियनि इलाइक़नि में, शहरनि में वेंदो तव्हांखे ग्राउंड ई न मिलंदो। ठीकु आहे, असां ॻाल्हि कयूं पंहिंजी सिंध जी ॻाल्हि कयूं त तमामु घणा प्रोजेक्ट आहिनि जेके 14, 15, 16 सालनि खां कंप्लीट न आहिनि। उन्हनि खे कंप्लीट कयो। सखर जे मेयर ऐलान कयो त भई मां स्टेडियम जेको आहे नाले कंदुमि अरशद नदीम जे, सुठो मैसेज आहे, पर उहो स्टेडियम ठाहियो त सही, पहिरियों कंप्लीट त कयो। इहे मैसेज आहिनि त ग्रास रूट लेवल ते जेसीं ताईं तव्हां
प्रॉपर नमूने सां स्टेडियम तयारु न कंदो, छो जो स्टेडियम तयारु हूंदा त ॿार स्टेडियम ईंदा, ठीकु आहे। जॾहिं स्टेडियम ईंदा कंहिं न कंहिं गेम में पार्टिसिपेट कंदा, जॾहिं गेम में पार्टिसिपेट कंदा त उन्हनि जी गेम में बहितरी ईंदी ऐं उहे परफॉर्म कंदा त अॻिते वेंदा न। हाणे हीअ त मां उहा ई ॻाल्हि कई त अरशद नदीम तव्हांजे लाइ मौजज़ो आहे, करिश्मो आहे, तव्हां इन मां सबक़ु वठो त हिकिड़े ॻोठ मां सॼी दुनिया ते उन रूल कयो आहे। 40 सालनि खां पोइ तव्हांखे गोल्ड मेडल मिलियो आहे। 1984 में लॉस एंजलिस में हॉकी में असां गोल्ड वरितोसीं ऐं 1992 में असां सिल्वर मेडल वरितोसीं, उहो बि हॉकी में। त टोटल मजमूई तौर ते 92 जी हिस्ट्री असां वटि थी वई आहे। एग्जैक्टली 92 जी हिस्ट्री थी आहे, 92.97 जो इन जो रिकॉर्ड बि आहे। त इन हवाले सां प्रॉपर गेम्स ते फोकस कयो। तव्हां स्क्वाश विसरी वई, सॼी दुनिया ते रूल कयो, जहांगीर खान, जानशेर खान, त भई कमिटेड माण्हू, सिंसियर माण्हू हुया, उन्हनि खे। हाणे तव्हांजी स्क्वाश अलाए किथे आहे, हॉकी सॼी दुनिया ते हुक्मरानी कई, हॉकी तव्हांजी क़ौमी गेम आहे, उहा दुनिया में किथे बि नज़र नथी अचे। हाणे एथलेटिक्स शुरूआति कई आहे जेवलिन थ्रो खां। त हाणे जेवलिन थ्रो हिकिड़ो गेम आहे, उन सां गॾु शॉट पुट आहे, डिस्कस थ्रो आहे, 100 मीटर आहे, 200 मीटर आहे, फुल गेम आहिनि उन में। त पूरो स्टेडियम खपे तव्हांखे एथलेटिक्स लाइ। मूंखे यादि आहे त लाहौर जे कज़ाफ़ी स्टेडियम जे भरिसां ई हिकिड़ो स्टेडियम आहे जिते प्रैक्टिस कंदो अरशद नदीम, ऐं उते सवे माण्हू को वॉक कंदो, को जॉगिंग कंदो। हाणे तव्हां इमेजिन कयो त जेवलिन जेको सफ़ा तीर वांगुरु आहे, जंहिंखे ईअं लॻे त माना या त फाड़े छॾे या मथो फाड़े छॾे, उते उहो प्रैक्टिस कंदो था, माण्हुनि खे परे कंदो था, परे थियो मां प्रैक्टिस कयां। हाणे उहो माण्हू जेको तव्हांजो गोल्ड मेडलिस्ट आहे, त अगरि उनखे प्रॉपर सहूलियतूं हुजनि हा, उन वक़्तु कुझु बि न हुयो, उन्हनि जे बावजूदि बि हुन सॼी दुनिया ते रूल कयो आहे, तव्हांखे सॼी दुनिया में रोशन करायो आहे, त तव्हां प्रॉपर नमूने सां प्रॉपर नमूने थी सघे थो त इहा ख़ुशी जेका 40 सालनि खां पोइ मिली आहे, शायदि असांखे अॻु मिली वञे आहे, तमामु अॻु मिली वञे आहे। मुंहिंजा जीअं तव्हां ॻाल्हि कई आख़िर में बिल्कुलु इहो जेको आख़िरी असीं जीअं चऊं त कॉन्क्लूड कंदे वक़्तु त तमामु ॾुखियाईनि जो ज़िक्र कयो त ख़ुदि जॾहिं हाईलाइट थियो अरशद नदीम जो नालो ऐं माण्हुनि खे ख़बर पई, असां सभिनी खे ख़बर पई त जेवलिन थ्रो थिए छा थो। उन खां अॻु त खोड़ माण्हुनि खे शायदि ई कंहिंखे घणनि माण्हुनि खे ख़बर हुजे त हीअ गेम कीअं हुजे थी या छा हुजे थो। त उन वक़्तु उनजी अपील बि आहे त हिकिड़ो ग्राउंड असांखे ॾिनो वञे, ग्राउंड ॾिनो वञे। ऐं उन खां पोइ त केतिरी ॾुखियाईनि खां पोइ ही माण्हू अचनि था। अरशद नदीम जो जेको मामिलो आहे उहो एक्सेप्शन आहे, मौजज़ो आहे, करिश्मो आहे, उनजो पंहिंजो हार्डवर्क आहे। पर हाणे अहिड़ा जेके हज़ारे लखे इंतज़ारु करनि था अरशद नदीम, उन्हनि खे ज़रूरत आहे त को मथे ते उन्हनि जे हथु रखे। बिल्कुलु। हाणे ज़रूरी ॻाल्हि इहा आहे त रियासत ज़िम्मेदार आहे, गवर्नमेंट गौर करे त मिंट बि वॾो आहे। अक्सर असां इहा शइ पॉइंट आउट कंदा आहियूं त रिस्पॉन्सिबिलिटी आहे तव्हांजे ग्राउंड्स खे बहितर करण जी। तव्हांजी अगरि सूबाई ॻाल्हि कयूं त सूबाई मिनिस्टर वेठा आहिनि, अगरि फेडरल लेवल ते आहे त तव्हांजूं फेडरेशन्स आहिनि, फुटबॉल फेडरेशन आहे, हॉकी फेडरेशन आहे, उन सां गॾु स्क्वाश जी फेडरेशन आहे। त फेडरेशन जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे उहे हर सूबे में फैसिलिटीज़ प्रोवाइड करे ॾियनि। उन जूं वरी पोइ हेठि ईंदव तव्हां सिंध लेवल ते, पोइ एसोसिएशन्स हूंदियूं जेके उन्हनि गेम्स खे फॉलो कंदियूं आहिनि। त सॼो हिकिड़ो इंफ्रास्ट्रक्चर ठाहिण लाइ नेटवर्क तव्हां वटि मौजूदु आहे। पर मां जेकी शइ महसूसु कई आहे त कमिटेड माण्हू, सिंसियर माण्हू घटि थी विया आहिनि। कमिटेड ऐं सिंसियर माण्हू हाणे हिते बि तव्हांजे हिकिड़े गोल्ड मेडल सॼे पाकिस्तान खे, सॼी दुनिया खे यूनाइट कयो आहे पाकिस्तानियुनि खे। पहिरियों मां क्रिकेट चवंदो हुउमि, जॾहिं क्रिकेट में को बि इवेंट खटंदा हुआसीं त पाकिस्तानी गॾु थी वेंदा हुआ। अॼु सिर्फ़ु पाकिस्तानी गॾु न थिया आहिनि। तव्हांजी ॻाल्हि कई त तव्हांजे जेके ट्रेज़री बेंचिस वारा माण्हू आहिनि या हिज़्ब इख़्तिलाफ़ वारा माण्हू आहिनि, जेके लीडर, ठीकु आहे, त इहो तमामु वॾो क्रेडिट वञे थो अरशद नदीम लाइ। ऐं उन लाइ जेके ऐलान थिया आहिनि त उनजे शहर में उनजे नाले ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ठहंदो ऐं उन सां गॾोगॾु उनखे जेके बि मनी जा प्राइज़ जे हवाले सां इन्हनि खे ऐलान थिया आहिनि उहे ॾियनि। पर ॻाल्हि इते ख़तमु न आहे करणी। अगरि तव्हांखे मुल्क में स्पोर्ट्स खे हथी वठाइणी आहे त जेसीं ताईं ग्रास रूट लेवल ताईं कमु न कंदो, हाणे सभिनी ख़बर आहे त हिते असां वटि जेके इवेंट थींदा आहिनि न, उहे तव्हांजी फ़ोन ते, मुंहिंजी फ़ोन ते, साईं हिनखे इवेंट ॾियो, हिनखे इवेंट ॾियो, हिनखे, उनजी का इन्वॉल्वमेंट न हूंदी आहे स्पोर्ट्स सां। पर उहो इवेंट करे वेंदो आहे। पोइ उन में छा हूंदो आहे त भई तव्हांखे एतिरा पैसा ॾियूं था, असांखे एतिरा पैसा ॾियो। अगरि अहिड़ो प्रोसेस हलाईंदो त तव्हांखे रिज़ल्ट बि अहिड़ो मिलंदो। सिधी सी ॻाल्हि आहे। त ग्रास रूट लेवल ते मां हिकु दफ़ो वरी बि तव्हांजे प्लेटफॉर्म तां, KT न्यूज़ जे प्लेटफॉर्म तां इहो ई चवंदुमि त जेसीं ताईं प्रॉपर फैसिलिटी सां अवेलेबल ग्राउंड प्रोवाइड न कंदो त तव्हांजी का बि गेम इम्प्रूव न थी सघे। हीअ त मौजज़ो आहे, करिश्मो आहे जो हे करे वियो, छो जॾहिं विल हुई त मूंखे करिणो आहे। ऐं हिन माण्हू मुस्तक़िल मिज़ाजी सां कमु कयो, सहूलियतूं न हुजण जे बावजूदि बि उहो पंहिंजे एम ते फोकस रहियो ऐं उन एम ते कामयाबी हासिल कई। उहो फोकस असांजी हुकूमतुनि ऐं रियासत खे बि उन ई फोकस जी ज़रूरत आहे। मुंहिंजे तव्हांजी वरी महिरबानी नाज़रीन। हिकु भेरो ॿीहर असां सभिनी खे मुबारकबाद ॾींदासीं ऐं हिन उमेद सां, हिन दुआ सां त जेके वाइदा, जेके ऐलान थिया आहिनि अॼोके ॾींहं ते, हिन तारीख़ी कामयाबीअ खां पोइ
उन्हनि ते अमल बि थिए ऐं ही एंड न आहे। जेका मुजाहिद ॻाल्हि कई तमामु बहितरीनु ॻाल्हि आहे त ही एंड न हुजणु घुरिजे। इतां खां जेको असीं फोकस विञाए चुका आहियूं, माज़ी असांजो तमामु शानदार रहियो आहे, पर जेको फोकस असीं विञाए चुका आहियूं उन फोकस खे असांखे ॿीहर आणणो आहे, ग्रास रूट लेवल ते वञी करे कमु करिणो आहे। नाज़रीन, हिते अव्हां खां हिकिड़ो इजाज़त वठंदा हिकु शॉर्ट ब्रेक था वठूं ऐं ब्रेक खां पोइ वापसि अची जेका मुल्क जी सियासी सूरत हाल आहे, सियासी फ्रंट ते जेको घणो कुझु थिए पियो उन ते डिस्कशन कंदासीं। हिकिड़ो मुख़्तसिर ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन, फिर ॿीहर अव्हांखे प्रोग्राम में भलीकार ऐं नाज़रीन अरशद नदीम जी कामयाबीअ जो जेको ज़िक्र आहे उहो ऐवाननि में बि अॼु असांखे ॿुधण में आयो आहे। अॼु ऑपोज़िशन ऐं हुकूमत हिक ई पेज ते केतिरनि ई ॾींहंनि खां पोइ, केतिरे ई वक़्त खां पोइ हुकूमत ऐं ऑपोज़िशन हिक पेज ते नज़र आयूं, ॿई ख़ुशि नज़र आयूं ऐं आला तरीन एवॉर्ड अरशद नदीम जे नाले ते करण जी हिकु गॾियल रिथ हुई, उहा पिणु मुतफ़िक़ा तौर ते नाज़रीन ऐवान अंदरि मंज़ूर कई वई आहे। ऐं उन मामले ते ॻाल्हाईंदे जॾहिं अरशद नदीम जे ज़िक्र जो कामयाबी जो ज़िक्र निकितो, जॾहिं हुनजे वर्ल्ड रिकॉर्ड्स जो ज़िक्र निकितो, त उते बिलावल भुट्टो साहिब इहो चयो आहे त हिते जेका सूरत हाल आहे, अरशद नदीम जीअं असांजी अदलिया बि वर्ल्ड रिकॉर्ड टोड़े छॾिया आहिनि, रिकॉर्ड्स टोड़े छॾिया आहिनि। जो ज़िक्र कंदे चवणो हो त जेको अदलिया जा फ़ैसिला साम्हूं अचनि था उनखां पोइ सियासी टेम्परेचर वधे थो, सियासी बहरान इन्हनि मामलनि जे करे पैदा थिए थो। उन सां गॾोगॾु नाज़रीन ऐवान अंदरि ॿी बि खोड़ गुफ़्तगू थी आहे। वज़ीर आज़म जो इहो चवणो हो त जेकॾहिं माण्हू महिनत करे थो, शयुनि खे कमिटमेंट सां, डेडिकेशन सां हलाए थो, त पोइ नामुमकिन खे बि मुमकिन बणाए सघिजे थो। उनखां सवाइ नाज़रीन जेके डेवलपमेंट्स तव्हांखे नज़र अचनि पियूं मुल्की ॾेही तोड़े परॾेही फ्रंट ते, उन में बार बार ज़िक्र थींदो रहे थो मुल्क में जारी सियासी ऐं मुआशी जेको अदम इस्तेहकाम आहे उनजो उनखे कीअं हल करिणो आहे। छा ही जेको ब्लेम गेम नज़र अचे पियो, जेका ज़िम्मेवारी पंहिंजे कुलनि था लाइ कंहिं ॿिए जे मथां विझण वारो सिलसिलो आहे, उहो असांखे नज़र अचे पियो। हुकूमत बि इहो कंदे नज़र अचे पई, ऑपोज़िशन बि इहो कंदे नज़र अचे पई। हाणे इदारनि विच में ॼाणायो पियो वञे त फ़ासिलो बि नज़र अचे पियो वधंदे। ख़ुदि टकरा जे हवाले सां जेके मामला आहिनि उन हवाले सां बि निशानदेही कई पई वञे त जेके फ़ैसिला अचनि पिया, जेके मामला जहिड़ी रीति अॻियां वधनि पिया, समूरो जेका बार आहे अॼु उन मथां उछलायो वियो आहे, उन फ़ैसिलनि मथां। उन ते वधीक फोकस कंदासीं नाज़रीन त छा थिए पियो मुल्क अंदरि। 2 महीननि जी ही हुकूमत महिमान आहे। गुज़िरियल ॾींहुं अहिड़ी अॻकथी बि साम्हूं आई त अहिड़ो छा थियण वारो आहे या छा थी सघे थो 2 महीननि दौरान। अव्हांखे इहो बि ज़रूरु ख़बर हूंदी त जमायत इस्लामी गुज़िरियल 2 हफ़्तनि खां धरणो हणी वेठल आहे। हुनजो इहो चवणो हो त असीं को बि कंहिं बि क़िस्म जो को लॉलीपॉप वठी करे घर कोन वेंदासीं, असीं पकी ज़मानत वठंदासीं, पोइ ई असीं उथंदासीं। पर अॼु हिकिड़े मुआइदे सां उहो धरणो ख़तमु थियो आहे। छा हासिलु करे सघी आहे जमायत इस्लामी 2 हफ़्तनि जे इन धरणे ऐं एहतजाज मां, उन ते बि ज़रूरु ॻाल्हाईंदासीं। जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहे जो तारुफ़ सां कराईंदसि, मूंखे हिन सेगमेंट में जॉइन कयो आहे नाज़रीन मूंसां गॾु प्रोफेसर मजीद चांडर साहब आहिनि, सीनियर एनालिस्ट आहिनि, तमामु गहरी नज़र रखनि था समूरनि ॾेही तोड़े परॾेही मामलनि ते। उनखां सवाइ नाज़रीन वीडियो लिंक ते मूंसां गॾु मौजूदु आहिनि शबीर शेर साहब, नामियारा कानूनदान आहिनि ऐं सीनियर तजिया निगार बि आहिनि, मूंसां गॾु वीडियो लिंक ज़रिए जेके सेगमेंट में हिसो आहिनि। अव्हां ॿिन्ही खे भलीकार ऐं ॿिन्ही जी महिरबानी मां गुफ़्तगू जे लाइ वक़्तु कढियो ऐं मजीद साहब अव्हांजी इजाज़त सां शबीर साहब अव्हां खां आगाज़ कयां थी गुफ़्तगू जो। अॼु जेको सियासी बहरान आहे उनजो ज़िम्मेवार पीपल्स पार्टी करार ॾिए पई त अदलिया जी अदलिया ज़िम्मेदार आहे। हुकूमत बि कुझु अहिड़ो ई मौक़िफ़ रखंदी आई आहे त अदलिया जेके फ़ैसिला ॾिए पई उन आला अदालत जे उन्हनि फ़ैसिलनि खां पोइ मुल्क अंदरि जेको सियासी बहरान आहे उन में वधीक वाप थिए थी, सियासी टेम्परेचर वधे थो। छा कॉमेंट कंदो अव्हां हिन ते? ऐं हुन सां गॾोगॾु ज़रूरु ॿुधाइजो इहो बि त इलेक्शन एक्ट हाणे जेको तरमीमी बिल आहे उहो चैलेंज थी चुको आहे ऑपोज़िशन पारां। हिकिड़ो भेरो ॿीहर मख़सूस सीटुनि वारो मामिलो अदालतुनि में हलियो पियो आहे। छा मुस्तक़बिल ॾिसो पिया अव्हां इन वेड़ जो ऐं हुन सां गॾोगॾु इलेक्शन एक्ट तरमीमी एक्ट जो छा मुस्तक़बिल ॾिसो पिया? मसइलो इहो आहे त हुकूमत माण्हुनि खे कुझु बि डिलीवर करण में नाकाम वई आहे ऐं उन्हनि खे अवाम खे ॾियण जे लाइ नई शइ का बि कान्हे का। अवामनि सां सदन पुराणे जेके वाइदा आहिनि, कूड़ आहिनि, उन्हनि ते हलण लाइ तयारु न आहे। बिलावल भुट्टो पंहिंजो जेको आहे जाइज़ो वठे ई कुझु जंहिं कूड़ ॻाल्हायो इलेक्शन मुहिम जे दौरान चयो त मां अवाम खे 300 यूनिट बिजली जा फ्री ॾींदुसि ऐं उन तां फिरी वियो। ऐं जॾहिं इन क़िस्म जूं पॉलिटिशियन्स हरकतूं कंदा त ज़ाहिर त उन सां अवाम में बेचैनी थींदी आहे ऐं अवाम ज़ाहिर आहे त हिन जे कूड़नि ते रास्तनि ते हलण लाइ तयारु न आहे। हींअर उहो अवाम न आहे जेको अॻे ज़माने में हूंदो हो। हींअर सोशल मीडिया जो दौरु आहे ऐं इलेक्ट्रॉनिक मीडिया जो दौरु आहे
हींअर फास्ट जेका आहे सा सॼी जनरेशन फास्ट पई वञे, दुनिया फास्ट पई वञे। हे सम्झनि था त अञा ताईं उनखे मोहन जे दड़ वारी बैलगाॾी वांगुरु वठी हलणु था चाहिनि पिया। कोर्टुनि ते इल्ज़ाम लिखे त कोर्टूं हिननि जे पसंदि जा फ़ैसिला कान थी करे पई। जेकॾहिं हिननि जे पसंदि जा फ़ैसिला करे त पोइ त कोर्ट ठीकु आहे, पर कोर्टुनि बि डिफॉल्ट कयो आहे त कोर्टूं बि हिन महिल ताईं जी जी शबीर साहब मुंहिंजो आवाज़ अचे पियो, कंटिन्यू कजो। जी हा, चीफ जस्टिस जेको हिन महिल ताईं फ़ैसिला कया ख़ासि तौर सां PTI खे आउट करण जे लाइ, उहे हिननि जे फेवर में हुया, उहे हिननि खे वणिया, जॾहिं त उहे बिल्कुलु ई जेके ते अदालती निज़ाम खां हटी करे इंसाफ़ जे तक़ाज़नि खां बिल्कुलु हटी करे विया। ऐं उन साण ई सॼो गोड़ ऐं विगोड़ जेको पैदा थियो आहे। ऐं हिन महिल ताईं ज़ाहिर आहे त पूरे मुल्क जे अंदरि किथे न किथे विगोड़ आहिनि ई आहिनि। ऐं हिन महिल ताईं हिन हुकूमत खे जेके पॉलिटिशन गवर्नमेंट आहे उनखे अवाम क़बूल न करे सघियो आहे। अवाम जी हर जॻह ते उनजी मुखालफ़त ऐं मुज़ाहिमत कई थी वञे पई। उनखां पोइ जेकॾहिं ॾिसे हिनखे ऑर्डिनेंस खे, त इन ऑर्डिनेंस खे मुंहिंजे ख़्याल में त सुप्रीम कोर्ट उॾाए छॾींदी। इन करे त इहो आर्टिकल 25 सां कंफ्लिक्टिंग आहे। जॾहिं सभिनी पार्टियुनि सां साॻियो वर्ताव आहे त पोइ हिकिड़ी पार्टी खे टारगेट छो थो कयो वञे सिर्फ़ु टेक्निकल चैन ते। कोई हुननि वटि साउंड ग्राउंड कोन्हनि के, को साउंड मटीरियल हुननि वटि कोन्हे, को लीगल कोई बि हुननि वटि का दलील कोन्हे, को आर्गूमेंट कोन्हे, को कानून हुननि जी कंहिं बि क़िस्म जी मदद कोन थो करे, आइन बि हुननि जी का बि मदद कोन थो करे। रुॻो अक्सरियत जे बुनियाद ते ॾाढाई करे ऑर्डिनेंस आणे छॾण सां ज़ाहिर आहे त हुन सां बहरान पैदा थींदो आहे ऐं उहो आइन सां कंफ्लिक्टिंग छॾिबो आहे। सुप्रीम कोर्ट कंफ्लिक्टिंग आइन खे जेको तकरारी बणिजे आइन जे शिकनि सां उनखे कॾहिं बि अलो कोन कंदी ऐं इहो ऑर्डिनेंस हिनखे सुप्रीम कोर्ट हर सूरत में उॾाए छॾींदी। बाक़ी रही ॻाल्हि जमायत इस्लामी, त जमायत इस्लामी खे हिकिड़ो ख़ासि प्रोग्राम तइ तांदो वियो। उहो प्रोग्राम हुयो त हिकिड़ो जेको आहे सुधीर में जेका हली पे स्ट्रगल माण्हुनि जी उनखे काउंटर करणो हो, ॿियो जेका बलूचिस्तान में ग्वादर में जेका स्ट्रगल हली पे उनखे काउंटर करणो हुयो। सॼी मीडिया तां ॾिठी त उहा सॼी कवरेज जेका हुई उहा सॼी जमायत इस्लामी खे पे मिली ऐं हुन तरफ़ां का ख़बर कान पई आई, जॾहिं त हुननि जा जमहूरी मुतालबा हुया ऐं जमहूरी ॻाल्हियूं हुयूं। हे सिर्फ़ु माण्हुनि जा जेके बिजली जे बिलनि जूं इहे शयूं पेटी शयूं जेके खणी बीठा हुया, हुते माण्हुनि जे मिसिंग पर्सन्स जो मसइलो, इंसानी ज़िंदगियुनि जो मसइलो हुयो, जमहूरी हक़नि जो मसइलो हुयो। उन्हनि जमहूरी हक़नि जे मसइलनि खे एतिरी नेशनल मीडिया कवरेज कान ॾिनी जेतिरी जमायत इस्लामी खे ॾिनी वई। त जमायत इस्लामी खे उन मक़सद जे लाइ आंदो वियो, उहो मक़सदु पूरो थी वियो। उहो ॿई तहरीकूं जेके आहिनि त उहे दीवार सां लॻी वियूं, न उनजो इंटरनली को जेको आहे सो आवाज़ उथी सघियो, न इंटरनेशनली उथी सघियो। हाणे उहो टास्क पूरो थियो। जमायत इस्लामी तव्हांखे ख़बर आहे त हमेशह जेको किरदारु अदा कयो आहे उहो एस्टेब्लिशमेंट जो हिसो रही आहे। जीअं हुन बांग्लादेश में हींअर कयो आहे, जमहूरी हुकूमत खे टापल करण में गैर जमहूरी कुवतनि जो रद्द इनक़लाब जो साथ ॾिनो आहे, अहिड़ी तरह सां उहा सदाईं हुनजो जेको रोल रहियो आहे उहो अवाम दुश्मन रहियो आहे ऐं हमेशह प्रो एस्टेब्लिशमेंट रहियो आहे। हुननि उहो टास्क पूरो कयो। बाक़ी इहा सॼी ड्रामेबाज़ी त ॻाल्हियूं थियूं, छा थियो? बिजली जा बिल त उहे ई आहिनि, बिजली जे बिलनि में त को फ़र्क़ु कोन आयो। हे जो आया हुया त भई असां मुतालबा करे पोइ उथंदासीं। हाणे सिर्फ़ु जेको आहे न रुगो बिजली जा बिल उतराई आहिनि, पर असीं ॾिसूं था त ही जेके जॾहिं ही मुआदो ख़तमु थियो, मुआदो थियो ऐं धरणो ख़तमु थियो, हुकूमत ₹2.56 बिजली जे फी यूनिट ते वाध कई आहे। उहो पिणु साम्हूं आयो आहे इन ई दौरान जॾहिं हिननि ॼाणायो त हुकूमत ऐं वज़ीर आज़म संजीदा आहे। हा, त हाणे इन वजह साफ़ ज़ाहिर थियो त हे छाजे लाइ आया। हिननि जो कमु मक़सदु जेको आहे हुयो उहे अवामी तहरीकूं बलूचिस्तान जूं ऐं KPK वारियूं उन्हनि खे जेको आहे मुक़ाबिलो करणो हुयो ऐं उन्हनि जी कवरेज जेका आहे उहा ख़तमु कराइणी हुई ऐं हिननि खे अवाम सां को सरोकार ई कोन। ऐं अवामी पार्टी कॾहिं बि कान रही आहे जमायत इस्लामी। जमायत इस्लामी सदाईं रद्द इनक़लाब जूं ॻाल्हियूं कंदी रही आहे। हुनजो इनक़लाब असां को वास्तो ई कोन्हे तब्दीलियुनि सां, अवाम जे भलाई सां कॾहिं बि को तालुक़ को वास्तो न रहियो आहे। वेझे ज़ालक जी मार्शल हुजे, परवेज़ मुशर्रफ जो दौर हुजे, जेको बि तव्हां दौर ॾिसंदव उते हाणे त ताज़ो बांग्लादेश में हुन कहिड़ो रोल प्ले कयो आहे। हिकिड़ी जमहूरी हुकूमत, हलंदड़ हुकूमत जंहिं सॼी दुनिया जे अंदरि पंहिंजे मुल्क खे मथे खणी वई, मान मथां हुनजो कयो ऐं हुन में कंहिं बि क़िस्म जी हुन वटि डेफिसिट कान हुई, करेंसी जी डेविल्यूएशन कान हुई, माण्हुनि जो रोज़गार जेको हलियो पियो। छाकाणि त IMF ऐं वर्ल्ड बैंक खे उहा ॻाल्हि न वणी, हुनजे करे ज़ाहिर आहे त उते माण्हू पंहिंजा पेनिट्रेट करे जमायत इस्लामी खे फंडिंग करे उन सां गॾु स्टूडेंट्स आणे
ऐं हुन हुकूमत खे टापल करे। हाणे जेको माण्हू आदो अथनि हाजी यूनुस, उहो छा आहे, उनखे जेका सज़ा लॻल हुई, उहा गवर्नमेंट बैंक जेका आई उनजे ज़रिए हिन बंगाली जेके वीचारा हुया, आम माण्हू हुया, उन्हनि जो इस्तेसाल कयो, उन्हनि खे हे बि व्याज जे ज़रिए उन्हनि खे तबाह बर्बाद करे छॾियो, उन्हनि जी मईशत जेका तबाह करे छॾी। ऐं उन माण्हूअ खे नोबेल इनाम बि अमेरिका ॾिनो, ऐं उहे ई IMF ऐं वर्ल्ड बैंक जा इदारा हिन खे खणी आया आहिनि हुतां जे सॼे जेको छाकाणि त भाई रिफ्यूज़ करे छॾियो बे ऑफ बंगाल में, हुननि खे अदा ॾियण खां रिफ्यूज़ करे छॾियो। उन खां पोइ उन ई बे ऑफ बंगाल जो जेको आइलैंड आहे उन ते हुननि क्रिस्चियन टाउन जेका असां क़ाइमु करणु पिया चाहियो अमेरिकन, उहो हिननि रिफ्यूज़ कयो, भाई रिजिस्ट कयो, मुज़ाहिमत कई। उनजे करे ज़ाहिर आहे त हुन IMF ऐं वर्ल्ड बैंक पंहिंजो पैसो ख़र्च करे, जीअं हिते कयो 1977 में भुटे जी जमहूरी हुकूमत जे ख़िलाफ़ PNA खे खणी आया, PNA जेका असां इस्लामी निज़ाम अलाह अकबर जा नारा हणी, ऐं जॾहिं सॼो कमु पूरो करे वरितो, अची माय डियर कंट्री में अची मुल्क खे संभालियो। हींअर बि उते इहा ई ॻाल्हि थी, मां इस्लामी जो रोल कॾहिं बि त निकल कोन रहियो आहे न। हींअर त अञा उहा वधीक खुली जेका असां बैनुल अक़वामी सतह ते ख़ुदि हिते हिन मुल्क जे अंदरि बि खुली तरह सां साम्हूं आई आहे, ऐं हुनखे हमेशह स्टेट जेका असां उहा जेका बूस्ट कंदी रहंदी आहे, उहा अॻिते हुनखे वधाईंदी रहंदी आहे। मसइलो इहो आहे त उहे हिन महिल हुन हलिया विया पंहिंजे घरनि खे, ऐं अवाम जे मथां उहे ई बिजली जा ॻरा बिल जेके आहिनि घाटे में पियल आहिनि, ऐं उहो हुकूमत जे लाइ आया हुया, हुकूमत जा मसइला हल कराए विया ऐं घर हलिया विया। जी ठीकु, शबीर साहिब इन ई ॻाल्हि खे अॻियां वधाईंदा त जेको परदे पोयां लिकल मक़सदु हो उनखे पूरो करण में कामयाबु आहिनि, ऐं हुकूमत जा जेके मसइला या चैलेंजिस हुआ इन सूरत हाल में उनखे पिणु हल करण में कामयाबु थिया आहिनि। मजीद चांडवी साहिबु, अव्हां कीअं ॾिसो पिया रीसेंट डेवलपमेंट्स खे, छा मंज़रनामो जोड़ंदे ॾिसो पिया ईंदड़ ॾींहंनि में? ॾिसो, पाकिस्तान जी तारीख़ में इहा त हक़ीक़त आहे त जेके बि मज़हबी पार्टियूं रहियूं आहिनि उहे हमेशह इस्टेब्लिशमेंट जी साथारी रहियूं आहिनि, ऐं उन्हनि जो को बि जमहूरी किरदारु न रहियो आहे। अनफॉर्चुनेट इहो आहे त उहे जमहूरियत जी दावा त कंदियूं आहिनि पर जमहूरी किरदारु पंहिंजो प्ले न कंदियूं आहिनि, ऐं उहो न फ़क़ति हिते पर उहो पूरी तरह जेके बि पाकिस्तान जी मां ॻाल्हि कयो, पर बांग्लादेश में बि इहा ई सूरत हाल हुई, ऐं उते बि इहो ई हिकिड़ो जेको आहे सो असां वटि सिनारियो ज़ाहिर थियो ऐं उते सूरत हाल थी। पर हाणे बांग्लादेश का ई मसइलो आहे, खणी रीजन जो मसइलो आहे, पर पाकिस्तान में जेका हिकिड़ी हले पई असां वटि त जेका जुडिशरी ऐं एग्जीक्यूटिव जो जेको पाण में हिकिड़ा कॉन्फ्लिक्ट थो हले, उहो कॉन्फ्लिक्ट एतिरो त वधी चुको आहे ऐं उहो एतिरो अॻिते अचे पियो जो उन सां पॉलिटिकल इंस्टेबिलिटी तमामु वधी वई आहे। कंहिं बि वक़्तु का बि शइ जेका आहे सा का टी धुर उन में असां खां त उन लिहाज़ सां हिकिड़े कॉन्फ्लिक्ट में जॾहिं जुडिशरी ऐं एग्जीक्यूटिव अचनि ऐं वरी हिक ॿिए ते इल्ज़ाम इहे आणनि त इहो मावरा आइन जेको आहे सो जुडिशरी जो जेको आहे सो डिसीशन आहे, ऐं वरी जेकॾहिं जुडिशरी चवे त हीअ असां इंटरप्रिटेशन जेका कयूं था इहा आइन मुताबिक़ आहे, ऐं पार्लियामेंट जेका आहे या एग्जीक्यूटिव जेका आहे उहा मावरा आइन जेके आहे से पंहिंजूं ॾाढी थोपण थी चाहे या अनलॉफुल जेके आहिनि से कानून जेका आहे सा चाहे, त इन सां पॉलिटिकल इंस्टेबिलिटी वधी चुकी आहे। ऐं अनफॉर्चुनेट इहो आहे त जुडिशरी जेका आहे इंस्टेड ऑफ जुडिशियल इंडिपेंडेंस जुडिशियल जी आज़ादी हुजे, आज़ाद अदलिया हुजे, जुडिशरी मूंखे हींअर शबीर साहिबु जेको आहे तमामु बहितरीनु हिकिड़ो वकील बि आहे ऐं हिन ते गहरी नज़र रखे थो, पर मां हिनखे ॾिसां थो त इहा जुडिशियल ओवर रीच आहे, जॾहिं अदलिया पंहिंजे जेको आहे सो हदुनि खे ओरांगे थी काफ़ी हदनि शयुनि में, ऐं इहो कोई तारीख़ रही आहे। ऐं 54 खां जेकॾहिं तारीख़ वठूं, इहा ई जेका ईअं असां चयो आहे त जेके पार्टियूं आहिनि पंहिंजूं मज़हबी, त उन सां गॾु जेको जुडिशरी जो बि आहे उहो बि प्रो इस्टेब्लिशमेंट आहे। 1954 में हिननि मदद कई लॉ ऑफ नेसेसिटी, 77 में जेको आहे सो उन खे जयालती मार्शला खे हिननि इंडोस कयो, 99 में त परवेज़ मुशर्रफ खे इहो ॾिनो वियो त तव्हां जेको आहे सो आइन में तरमीम कयो, हिकु फौजी जनरल मार्शला लॻाए थो इहो जुडिशरी जो पाकिस्तान जी जुडिशरी जो कारनामो आहे त तव्हां इन में हाणे जेके बि अमेंडमेंट्स आहिनि वन मैन जेको आहे सो तव्हां एज़ अ आयरन मैन तव्हां इन खे अमेंड कयो। त इन लिहाज़ सां हींअर मज़लूम आहे, मां अॻु में थी चुको आहियां त पाकिस्तान जो आइन मज़लूम आहे,
उन में हिकिड़ी शइ ज़रूरी यादि थिए थी त असांजा जेके बि विफ़ाक़ी पार्टियूं आहिनि उहे पार्टियूं बि किथे बि जेके सूबाई सतह ते जेके पार्टियूं आहिनि, जेके कॉन्ग्रेस पार्टियूं आहिनि या नंढी सतह जी पार्टियूं आहिनि, उन्हनि सां ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हनि। पाकिस्तान जो विफ़ाक़ जेको आहे उहो ख़ुदि हिकिड़ो चैलेंज बणियल आहे। भली हिकिड़ी जेका आहे 18वीं तरमीम में इहो चयो वञे त बाबा 18वीं तरमीम आहे ऐं इन में हाणे सूबनि खे मुकमल ख़ुदि मुख़्तियारी आहे, त उन में ख़ुदि मुख़्तियारी उहा सूबे जी काॾे थी वञे जॾहिं हिते मूं वटि जेको आहे सो सिंध जे यूनिवर्सिटियुनि में बि ॿियनि सूबनि जा वाइस चांसलर खणी अचनि, उन्हनि खे जेको आहे सो अची हिते विहारनि त तव्हां हाणे जेको आहे सो हितां जी जेका आहे सा एजुकेशन खे लुकआफ्टर कयो। त इन लिहाज़ सां हिकिड़ो तवजो इहो आहे त इहा जेका जुडिशरी आहे असांजी ऐं प्लस जेको एग्जीक्यूटिव पार्लियामेंट, इन्हनि खे सम्झणु खपे त सभिनी खां सुप्रीम कॉन्स्टिट्यूशन हूंदो आहे। इहे कॉन्स्टिट्यूशन जे अंडर में कमु था कनि ऐं उन्हनि खे हदुनि खे न उराजनि। ऐं तंहिंखां पोइ जीअं कॾहिं साहिब ॻाल्हि की बलोचिस्तान आहे, केपी आहे, सिंध आहे, उते जेके बि शयूं डेवलप थियनि थियूं उन्हनि जे कंहिं बि क़िस्म जो ख़ुदि सियासी इस्टेब्लिशमेंट जेका फेडरेशन लेवल ते आहे पुछनि बि कोन थियूं, ॾिसनि बि कोन थियूं। ऐं उनखां पोइ ख़ुदि इस्टेब्लिशमेंट उन ते नज़र कान्हे त उते अंदरि कहिड़ो लाओ थो पचे ऐं उते छा छा थी रहियो आहे ऐं छा और शयूं आहिनि जेको ख़ुदि असांजे सूबे सिंध सां जो तालुक आहे उन्हनि में जेको आहे हिकिड़ी मुदाख़लत आहे ऐं उन में आइन जी पुछा नथी कई वञे, कानून बि न, उन में पूरी तरह हिकिड़ी जेका आहे सा मुदाख़लत आहे ऐं उहा मुदाख़लत बि सियासी आहे। जीअं सियासतदान करे ऐं उहो सियासतदान आइन खां बालातर आहे, उहो सियासतदान कानून खां बालातर आहे ऐं शक्ति जेका आहे सा मां त हुनखे चवंदुसि हिकिड़ो आपेशाही वारो दौरु हिकिड़ो पाकिस्तान में हले थो ऐं इहो दौरु जेको आहे इहो तमामु ग़लति ऐं ख़तरनाक नतीजा आणे थो। उन में जेको आहे सो विफ़ाक़ खे ख़तरो आहे, विफ़ाक़ जी जेको आहे सो वजूद खे ख़तरो आहे, सूबनि जे वजूद खे ख़तरो आहे। त उन में हिकिड़ो जनरल लेवल ते हिकिड़ी जेका आहे सा ॻाल्हि ॿोल थिए, हिकिड़ो तमामु नंढनि पार्टियुनि खां वठी सूबाई सतह ते जेके पार्टियूं आहिनि उन्हनि खां वठी विफ़ाक़ी सतह ते पार्टियुनि सभिनी खे उन में भली मज़हबी पार्टियूं हुजनि, सभिनी खे जेका आहे सा हींअर जेके सियासतदान इक़्तिदार में आहिनि, इक़्तिदार घणी आहिनि ख़ासि तौर ते PMLN ऐं पीपल्स पार्टी, उन्हनि खे सभिनी खे गॾु खणी हलाइणो आहे। मुल्क जो मसइलो आहे, मुल्क जी जेका आहे सा तरक़ी, मुल्क जी ख़ुशहाली, अवाम जी ख़ुशहाली ऐं इहे जेकॾहिं पॉलिटिकल इनस्टेबिलिटी हूंदी त किथां खां जेको आहे सो मुआशी तरक़ी थींदी। ऐं मुआशी तरक़ी जो सबबु ई इहो आहे त मुआशी तरक़ी नथी थिए जो असां सियासी तौर ते गैर मुस्तहकम आहियूं। गैर मुस्तहकम सियासत वजूद ॾींदी आहे, एनआरकी खे गैर मुस्तहकम सियासत वजूद ॾींदी आहे जेको आहे सो इनखे पंहिंजे ॿियनि शयुनि खे जिते उहे डेवलप थियनि ऐं बावरा आइन जेके आहिनि से क़दम खणजनि। त उनजे करे सियासी स्टेबिलिटी जी ज़रूरत आहे ऐं उन लाइ असांजे ख़ासि तौर ते रूलिंग क्लास लीग जेको आहे ऐं जेके ॿ पार्टियूं आहिनि उन्हनि खे इन में मुकमल तौर ते होश खां कमु वठणु खपे। पाकिस्तान जे इस्तेहकाम, पाकिस्तान जी तरक़ी लाइ कुझु सोचणु घुरिजे। ठीकु शबीर साहब, जेको ॿिनि महीननि जो वक़्तु बचियो आहे न हुकूमत वटि अॻकथी साम्हूं आई आहे, उन खां पोइ उन ते बि वीचार जारी आहे, कीअं सियासी बयान अव्हांखे नज़र अचे पियो या जिन हालतुनि जो मामलनि जो ज़िक्र मजीद साहब बि कयो, अव्हां बि कयो, अव्हांखे लॻे पियो त वाक़ई सूरत हाल हिते बॉइलिंग पॉइंट उहो अची पहुतो आहे, जेका सूरत हाल असां बांग्लादेश या उन खां अॻु कुझु ॿियनि मुल्कनि में बि ॾिठीसीं? ॾिसो न, हिते सूरत हाल इहा आहे त जेके शरीफ़ बिरादरान आहिनि इहे सीपी स्टार्ट करण वक़्तु चीन खां हेवी कमीशन वठी चुका हुया ऐं चीन खे इहो अश्योर कयो हुयो त तव्हांखे ग्वादर ताईं कंप्लीटली मोटरवे जेको आहे उहो ठाहिण जी इजाज़त ॾींदासीं ऐं तव्हांखे सहूलियतकारी ॾींदासीं। हाणे उन ते चीन जो ज़ाहिर आहे त हिन मथां हींअर गवर्नमेंट आई आहे त तव्हांजी हुकूमत आई आहे, तव्हां असांखे उन ते अमल कयो या उहा हेवी कमीशन जेका तव्हां वरिती आहे वापसि वठो। हे उन में फासी पिया आहिनि। जे हे उन ते हींअर अमल था कराइनि, ज़ाहिर अमेरिका बादशाह उहो मथां वेठो आहे, उहो हिननि खे छुटी कराइण जे चकर में आहे त तव्हां उन खे प्रोजेक्ट खे सीपेक खे मुकमिल तौर ते बंदि कयो। हे मुकमिल तौर ते बंदि करे कोन था सघनि पिया। हिननि सां हालत उहा थी आहे जेका नांग गिरगट खे छछूंदड़ खे कुओ सम्झी वात विझंदो आहे, पोइ हुनखे ख़बर पवंदी आहे हीअ त शइ बि आहे, जे खाईंदो आहे त मरंदो आहे, छॾींदो आहे त अंधो थींदो आहे। हे उन छछूंदड़ में फासी विया आहिनि। हुनजे करे ज़ाहिर आहे त जेका हींअर शिकायत आहे हिन पूरे इलाइक़े में, पूरे खिते में, उते
अमेरिका पंहिंजो सॼो जेको इलाइक़ो आहे उहो क्लियर करणु बि चाहे पियो ऐं उन में कंहिं बि क़िस्म जी चीन जी इंटरफियरेंस या चीन जो असरु उनखे उहो बर्दाश्त करण लाइ तयारु न आहे। त अहिड़ी सूरत हाल में हीअ हुकूमत जेका आहे सा ॿिनि ॿेड़ियुनि में सवार बीठी आहे। अमेरिका वारी ॿेड़ी वञो पेर नथी लाहे त चीन वारी मां बि नथी लाहे। हुनजे प्रेशर आहे त असांजी जेका ब्रिक्स ब्लॉक था ठाहियूं पिया उन ब्रिक्स में तव्हां अचो ऐं उन में जेका शामिल थियो ही उन खां जेको आहे इनकार नथा कनि, इक़रार बि नथा कनि। उहा सूरत हाल हिननि खे अल्टीमेटम मिलियल आहे त जेकॾहिं तव्हां अक्टूबर ताईं पंहिंजी सूरत हाल खे बहितर न कयो ऐं चीन जो मामिलो सीपेक वारो वाइंड अप न कयो त पोइ तव्हांखे हितां वञिणो पवंदो। त ज़ाहिर आहे त उहे हिननि खे थियूं वञनि। उनजे करे ई ज़ाहिर त सफ़ीर जेको आहे कोशिशि पियो करे इमरान सां मुलाक़ात करण जूं ऐं कांग्रेस हुननि जे लाइ जेका असां हुते रिज़ोल्यूशन पई पास करे, इहे सभु हादसाती मामला थोरी आहिनि। इहो हिन खिते जे अंदरि हींअर अमेरिका नए तरह सां पंहिंजी पोलराइज़ेशन पई करे पंहिंजी सिफ़बंदी पई करे। हुन सिफ़बंदी जो इहो नतीजो आहे त हिननि जा ॾींहं हाणे बाक़ी जेके ते ॻणिजी रहिया आहिनि ऐं हाणे घणो वक़्तु हे जेके न रही सघंदा। हिकिड़े पासे हिननि खे फ़ैसिलो करणो पवंदो, या त मुकमिल तौर ते अमेरिका जो ब्लॉक बैन करणो पवंदो या मुकमिल तौर ते चीन करणो पवंदो। छाकाणि जेके मथां वेठा आहिनि ऐं कल्ह बि जेका प्राइम मिनिस्टर जेका ॿोली ॻाल्हाई ऐं जेको चई त हिन खां नूर थो बरके पियो ऐं हीअ थो थिए, माना हुननि हिन खे अखियूं तंहिंजे करे हाणे हुनखे अंदरि ॿाहिरि जा सॼो नूर थो नज़र अचे, नूर ई नूर आहे। त इहा सॼी हुनजी जेका बि स्टेटमेंट हुई इहा उनजी जेका सा उहा बदहज़मी हुई। हुनजो उहो नतीजो हुयो त अंदरि जेका आहे त तमामु घणो जेको आहे कुझु थिए पियो ऐं देग जेका पचे पई उन में हिननि खे हिसो कोन्हे को। जी ठीकु शबीर साहब, मजीद साहब आख़िरी तव्हांजो कमेंट वठंदसि। कोई अग्री कयो था जेका समूरी सूरत हाल आहे ऐं हिन वक़्तु तमामु जेको वक़्तु आहे तमामु घणो हसास बि आहे। ख़ुदि हुकूमत में वेठल जेके धुरियूं आहिनि उहे बि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ बयाननि ज़रिए पंहिंजी हुन बेचैनी जो इज़हार कनि पियूं। हाँ, पंहिंजी बेचैनी जो इज़हार त कनि थियूं, पर उन बेचैनी जे लाइ कुझु इलाज बि त कनि न। जेकॾहिं मरीज़ बेचैन आहे ऐं मरीज़ जे लाइ कुझु जेको आहे हुनजे बचाव लाइ मेडिसिन्स कहिड़ियूं आहिनि, उन जी रेमेडीज़ कहिड़ियूं आहिनि, उन्हनि ते कंहिं क़िस्म जो जेको आहे सो कोन थो थिए। सियासी पोलराइज़ेशन उहा ई पंहिंजी जाइ ते आहे। पॉलिटिशियंस जेके आहिनि से मुकमिल तौर ते हिकिड़ी जेको आहे सो एंटी डेमोक्रेटिक हिकिड़े मूव में हलिया विया आहिनि ऐं पूरी तरह मुल्क जेको आहे सो डेमोक्रेसी खां डीरेल थी चुको आहे। इन में हिकिड़ी का बि लिखल ॻाल्हि कान्हे। मुल्क खे ज़रूरत आहे त मुल्क खे वापसि आणिजे डेमोक्रेटिक जेको आहे सो पोज़ीशन ते, ऐं मुल्क में डेमोक्रेसी हुजे उहा फ्लोरिश कंदी त उन खां पोइ मुल्क तरक़ी कंदो। तंहिंजे करे सिर्फ़ु ॻाल्हियुनि जे हद ताईं जेकॾहिं को बि सियासतदान ॻाल्हि करे थो त मुल्क खे तमामु जेको आहे सो इस्तेकाम ॾियणो आहे, हीअ करिणो आहे, पर उन जी रेमेडीज़ कहिड़ियूं आहिनि, मेडिसिन्स कहिड़ियूं आहिनि, उन जे लाइ ॿियनि पार्टियुनि सां, ॿियनि जेको आहे सो सूबाई लेवल जे पार्टियुनि सां, विफ़ाक़ी लेवल जे पार्टियुनि सां, मज़हबी पार्टियुनि सां, अपोजिशन सां कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि, कहिड़ा डायलॉग आहिनि, उहो छा थो थिए। अहिड़ी कंहिं बि क़िस्म जी का बि जेका आहे सा ख़ुदि मां नथो ॾिसां त को हुकूमत जे तरफ़ां अहिड़ो को स्टेप खयों थो वञे या उन ते उहो बसि उहो डिपेंड सिर्फ़ु कनि था उहा जेका आहे सा इस्टेब्लिशमेंट ते, उहा पाण ई पंहिंजा जेका आहे सभु फ़ैसिला करे असांखे जेको आहे सो स्पून फीडिंग करे, ऐं पॉलिटिशियन जॾहिं स्पून फीडिंग मिलंदो आहे त पोइ अलाही जेको आहे सो बचाए। त स्पून फीडिंग वारो ॿारड़ो उहो छा करे सघंदो, उहो पाण सम्झे था त कहिड़ी पोज़ीशन वञे। ठीकु मजीद साहब, वरी महिरबानी वांजी। शबीर शेर साहब वांजी वरी महिरबानी। नाज़रीन सेगमेंट वां ॾिठो ऐं एक्सपर्ट्स जो तर्जियो वां ॿुधो मौजूदा सूरत हाल ते। पंहिंजे फीडबैक असांखे ज़रूरु आगाह कजो। वरी असां सूमर रिहाड़े ते मुलाक़ात थींदी। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।